आगे रे, बने टाइम में आहो रे, अउ टुरा मन कइसे नइ आत रे? आगे छी साले मन। ये बोल बम। बोल बम। ये है बोल बम। बोल बम। बोल बम। आगे वाले बोल बम। पीछे वाले बोल बम। वाह, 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 मस्त नारा लगाथस यार मुतरू। तेही रबे आगे में। आवा, मोला पढ़ के नारा आथे, मैं रहूं आगू में। हाँ, हाँ, बिल्कुल। बोल बम। या, आगे से, या, भांटो घलो जात का? हाँ, हाँ, मैं हो जाऊँ कहा तो, चल भाई, ऐसे क्यों? कैसे बाटा? हाँ, हाँ, बस सारा हो। चलो रे, मैं हो जाऊँ, सारा मौज मस्ती करूँ, मैं हूँ। घर में रहे रहे साले असकट लग गे। बोल बम। बोल बम, बोल बम। आगे वाले। बोल बम। पीछे वाले। बोल बम। कांवर वाले। बोल बम। गाँव गाँव में तरिया हे। शंकर भगवान करिया हे। ये हे, वाह, भंडारा हे। ये हे, भंडारा लेके आगे, वाह, मजा आगे, तब तक कहाँ फूल खबर अब। हाव, हाव। अरे, मुतरू मोर बर रे। हाव, हाव, बिल्कुल टेंशन मत ले। मैं हा बना, मोला दिही। काबर मैं नानचुन। साला घर में अतना खाय ल मिलत रहिस, अब इहाँ तर करा पोट खाहूँ साला। अतका दिन होगे भाजी भाजी खात रहे, ये साला डपोट के पोहा दबाहूँ साले ल। चलो रे। हाँ, हाँ, देरी झन करो, सिरा जाही फेर। हाँ, बिल्कुल फाट ले अपन, चलो, चलो। वाह रे हदरा, चलो बे। ये नानचुन के फायदा उठाने अब, तीन चार प्लेट झोंकहूँ अब। आव, आव भंडारे में, शंकर भगवान के जो भी यात्रा कांवर वाले आए हुए हैं, वो जल्द से जल्द हमारे भंडारे मंडप पर आने की महान कृपा करें। ऐसे प्रसाद पाएं जिन्हें आप लेने में बहुत घबराते हैं। पताल के फतका अउ पूड़ी रोटी। आव, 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 भंडारा खाव। सिरा जाही तन मोला मत कहू, काबर के अब्बड़े झगरा होत हे। आव, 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 150 रुपया किलो टमाटर वाला फतका, जेला खाए बर तुमन ह अब्बड़ दिन के मरत हो। हमन ह अतना मंडल हो गे हन कि तुंहर मन बर पताल के फतका बनवा हन। बोल शंकर भगवान की जय, बोल बम कंवरिया वाले की जय। पताल फतका खाव अउ खसखस ले मोटाव। अरे ददा रे, पताल के फतका ए, ददा रे, मस्त मजा ही हो दे ददा, अतका दिन होगे मैं साला पताल के झोझो नइ खाहूँ। ये हे मोर फेवरेट चटनी, पताल के झोझो, मन भर बोझो ए। आज खाहूँ रे ददा, कस के डपट के। कोनो नइ दो, चार पांच प्लेट मोरेच ए। ये। अरे वाह, पताल के झोझो। अब्बड़ दिन होगे ददा, मैं नइ खात हूँ। काबर पताल के महंगाई के मारे, इहाँ फ्री मिलत कोन छोड़े साले ले। चलो रे। चलो, चलो, जल्दी, जल्दी आओ भाई, भंडारा खतम होने वाला है। मैं नइ जानों तुमन झगरा होते रहू त। मोला साले के बॉडी बिल्डर आदमी नइ दिखत तोला, पताल फतका खा खा के साला अतका मोटा हमें है। ये सिरा गे बे, चलो जा साला। फोकट के खाय ला है साला। कभू देखो बे टमाटर। अबे भोसड़ी के कार चिल्ला से पताल के झुझु झुझु की के। अब साला दे। हाँ, दे, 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 अरे कहाँ पड़ी फिर तोला? ये, ले, ले, चल, चल, ठीक है। लेकिन दू झन के बांटा है, अतका झन नहीं पूरे। अब तुमन डिसाइड कर लो कौन कौन खाहू ते। मैं खाहूँ, मैं पहले आबो। अउ दूसरइया मैं खाहूँ, काबर मैं दूसरइया पहले आबो। अबे, त हमन कहाँ जाबो? हमन कन्नल खान? अबे, सोच बे, मोला दो। त मैं का ठेंगा चाटो? नहीं, नहीं भैया, मैं खाहूँ, मोला दे। अबे, जब मैं कहत न मैं खाहूँ कि साला होशियारी मारथस। हाँ बे, साले मैं खाहूँ का तो वो तो होशियारी मारथस। चल भाग बे, ते कोन अस? खा रे साला, कहीं कुछ करो तुमन, मैं नहीं खाऊँ। अरे मुतरू भाई, ये तैयार है। अबे गिरधारी सही में करा, हमन साला दोनों को खाबो, एमन होन दे झगड़ा। तोर ऐसी तैसी बहुत दिमाग खराब करे। चल, चल दे यार। राणा बे, कन झगड़ा देखन दे साला, मजा आथे। अबे भोसड़ी, ये जल्दी देने हद दे साला, एकर मन के सेती हमन ह नहीं खा सकबो। दे बे हमन ला दोनों को ला सोच बे। ए, ये ले बे साले हो, तुमन खाओ। ये है मजा आ गे रे मुतरू। मजा आ गे गिरधारी बोलबम आए में। अब साला रोज आहूं रे। ए, साल में एक बार आथे सावन ह बे, रोज रोज नहीं खुले भंडारा। चलो जाओ बे, भागो साले हो। अबे बोहड़ के दिमाग खराब मत कर, सोज बारा तहूँ, तहूँ लीच कर कूट दूँ फिर। अबे, अबे, ले, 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 बहुत सोज बारा। छोड़ दे भाई, साला घर में नून चटनी खा लूँ मैं, पताल चटनी तुही मन खा रहे दादा। अरे दादा रे, घमासान युद्ध, यहू साले कायर करहा बढ़ा दे भाई टमाटर मन ला। यहाँ देख टमाटर के चटनी का एक लालच मिलिस, ते साला गाँव गाँव के मन वहाँ बोलबम आए हे, तिही मन लड़ाई हो गए। वहाँ देखते देख, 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 देख। चलो संगवारी हो, इसने मत हो तो मन। हाँ, वीडियो अच्छा लगिस तो लाइक करो और चैनल पर नया हो तो सब्सक्राइब करो और जल्दी मिलत हो पट ले अपन। तो अच्छा सब्सक्राइब कर ले रहा भाई।